तो जय धरम, होरमारिन एन कुँड़ुख़ भइयोन बआ बेद्दोन कि इन्ना सचमुच नम्है चाला जो झंडा गड़दत असन एतना बढ़िया से और सुंदर से जो धरम कंडो रई, आन्ने कंडो नमा गे कमना चाहिए, ताकि असन धरम शक्ति के रूप नू इन्ना चाला आयो इन्ना खुश मनो, रिझरो और एन्ने पिंडा नू बहुत ज्यादा शक्ति ख़क्खरी। तो एन बआ चाहोन होरमारिन कि जब भी नम्है प्रार्थना गुट्ठी मनी या पुना पुना झंडा गाड़ी गुट्ठी मनी, तो एन्ने नमा गे केतना सुंदर से इन्ना धरम बहिन जो प्रतिमा उराँव मदइन्ता हिको, आद एन्नेम तेंगा लक्की रई। और जी, ई पिंडन ती ओक्कर की धर्मेस चाला आयो बहुत रिझरस और खुशी मनदस और होरमार गे एड़पन चाला झंडा के रूप नू प्रकट मना मना एदआ लक्की रई, दिस्तार चिआ लक्की रई। एम कम से कम 100 ठो, 150 से लगभग एन्ने पिंडा कम से कम, तो नीम ई पिंडन एरके और अपना जितना भी चाला गुट्ठी नू झंडा गाड़ी नन्तोर तो एन्ने लेखम दव ले से पिंडा कमके, हे चाला आयो निमा गे एन्नेम शक्ति चिओ। तो एन बआ चाहोन कि प्रतिमा मइय्याँ नू बआ बेद्दोन कि थोड़ा सा नहीं जाए मइय्याँ और नीन समाजन थोड़ा सा ना संदेश चिआ कि जो इन्ना जो नीन पिंडा कमआ लक्कदी, ई पिंडा नू बहुत सारे खुश मनी और चाला आयो रिझरी। तो एन्नेम सचमुच पिंडा कमओर। तो निंगन हूँ बआ चाहोन कि नीन थोड़ा सा संदेश चिआ नमा समाज ता आलारिन कि एकासे नाम झंडा आलदत और गड़चका के बाद नू पिंडा एतना बढ़िया बना लक्की रई कि एरना नू बढ़िया लग्गा लक्की रई और सुख शांति और आशीर्वाद हूँ पूरा एड़पा नू ख़क्खरा लगी। इन्ना ई बिपनी मइय्याँ गही एड़पा नू कम से कम 1.5 साल मंजा केरा ई झंडा गड़चका। अदी के बाद नू ईर गे एड़पा नू कभी सुख दुख गा बरई दिम, लेकिन दुख गा बरई दिम, लेकिन फिर भी ओन्टा शक्ति रूप नू ख़क्खरी और अइय्यन ती सुख अनुभव मना हेलरी और होरमर खुशी मना हेलना। तो सुन्ना तेंगय नीन अपना समाज ता आलारिन नम्है पिंडा गही बारे नू। होरमारिन ई कोरंजोर धरती नू बरचका भाई गारिन, बाबा गारिन और बहिन गारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंग्है नामे हिके प्रतिमा उराँव और पद्दा हिके मदई। इन्ना मानिम इन्ना महीना जे पुना संगठन बंचकी रई, सही नू इन्ना सत गही डहरे ने ई संगठन गही माध्यम तरू इन्ना नना लगेन ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा नम्है इन्ना धरती आयो से इन्ना खुश मना लगी। और एंगा गे इन्ना चाला आयो धर्मेस गही इन्ना सिरा सिता केरअन और इन्ना सिरा सिता से तेंगन एंगा गे एंग्है मइय्याँ आयो इन्ना बआ हेलरा कि हे बेटी, इन्ना धर्मेस गही चाला आयो गही इन्ना पिंडन एरय और दव लेखा इन्ना जेतना हूँ इन्ना झंडा गड़ी मनो और इन्ना झंडा गड़ी नना असन इन्ना होरमी गुसन इन्ना दव लेखा इन्ना सुंदर ती इन्ना ई पिंडा कमके और इन्ना अन्ती चाला आयो धर्मेस इन्ना खुश मनर की निमा गे होरमय गे आशीर्वाद चिओन और इन्ना एका एड़पा नू झंडा गड़ी मनो, आ एड़पा नू इन्ना सुख शांति चिओन। दुख तकलीफ तो इन्ना मनी दिम, तकलीफ ती बग्गे इन्ना सुख शांति चिओन। बार की इन्ना चाला आयो आवाज चिआ लगी, से ले इन्ना एंग्है आदिवासी कुँड़ुख़ भाई बहिन बगर ती इन्ना बिनती ननेन, अगर इन्ना एकसानुम हूँ इन्ना झंडा गड़ी नना कालोर, दव लेखा इन्ना धर्मेस गही चाला आयो गही इन्ना पिंडन एरके, और दव लेखा इन्ना नीम हूँ इन्ना सुंदर ती इन्ना कमके, ताकि इन्ना चाला आयो खुश मनो, और इन्ना होरमय गे इन्ना आशीष और दुआ चिओ, और होरमय गे एड़पा नू इन्ना दव लेखा एख़ ननो। तो इन्ना एन जे इन्ना नलख नना लगेन, इन्ना चितरंजन ददस गही अगुवाई तरो। और इन्ना ई बिपति दई गे एड़पा नू इन्ना जब जब इन्ना थोड़े थोड़े दुख और तकलीफ बरई, तब तब फोन नना लगिया और बआ लगिया, हे मइया, एन्ने दिक्कत रई बार की, आ बारी एन इन्ना अनादि प्रार्थना ननर की प्रवचन नना चिआ लगियन और इन्ना तंगन हूँ इन्ना ख़ेरता गे इन्ना सिखबआ लगियन। एन्ने एन्ने ननके दई, एंगा गे हूँ चाला आयो, आ धर्मेस इन्ना मल नीना, इन्ना तिंकर रअनय कि इन्ना नीन इन्ना भक्तइन गे डहरे नू कालके बार की इन्ना मल तिंकर रअनय, लेकिन इन्ना चाला आयो धर्मेस की इन्ना भक्त बनर की इन्ना झंडा गड़ी नना लगेन। तो इन्ना भक्त बनर की नलख नना लगेन, अन्नु चाला आयो धर्मे बाबस इन्ना दुआ चिआ लक्की रई चाला आयो, और धर्मेस इन्ना दव लेखा साथ और सहारा चिआ लगदस। और इन्ना एम्है डहरी नू सैत धर्म बिल्लिन एदआ लगदस और चाला आयो धर्मे बाबस इन्ना चितरंजन ददस गही नलखन एरर की और एम्है इन्ना नलखन एरर की खुश मनर की एकासे इन्ना झंडा गड़ी नन्दम, अन्नेम इन्ना साथे साथे इन्ना चाला आयो चइल बरई इन्ना और इन्ना हुरमी दुख तकलीफन इन्ना तरकोट इन्ना निचई। तो एंग्है इवंदम बअर की एंग्है बातन अंत ननेन और एंग्है तहे दिल ती मुड़मा पद्दन ती बरचका एंग्है चितरंजन ददस धर्म अगुवस और इन्ना गोके धरती ती बरचका एंग्है भाई बहिन होरमारिन और मादे धरती ती बरचका होरमारिन और ई कोंजो धरती ती इन्ना धर्म बहिनगर जे इन्ना काम धंधा अम्बर की बरअर की इन्ना इसन इन्ना झंडा गड़ी नू इन्ना शामिल मंजकर रअनय होरमारिन एंग्है तहे दिल ती होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मे। तो ईद बहुत कोहा संदेश हिको, एन्ने होरमा कुँड़ुख़रिन बआ चाहोन कि नीम भी जब भी झंडा गड़ी मनो तब एन्ने टाइप गही, एन्ने सुंदर से पिंडा कमके और बिनती भजन प्रार्थना ननके सचमुच सुख गही अनुभव और सुख ख़क्खरआ हेलरो। होरमारिन जय धरम।